संगवारी हो, आज हमन जावत हन महादेव घाट घूमे बर। अउ मेकअप वेकअप करे नहीं है ना, उंहचे गार्डन में करबो कहिके। बहुत मुश्किल से ऑटो मिलिस हे, हमन 1-2 किलोमीटर चलेन त ओकर बाद घर गेन त ऑटो वाला भैया तको, तहान ए दे ऑटो वाले भैया लावत हे। हाँ, अउ ए मैं हरों, मोला जानतेच हो। अउ ए मामी हरे, बड़े मामी, अउ ए छोटे मामी हरे, अउ ए पुटलू तुमन जानतेच हो, ए पकली, ए छोटे से छुटकू हरे, अउ ए हाँ मौसी हरे, यहू मौसी हरे, अउ महादेव हाँ, अच्छा से मुंह देखा, अच्छा से मुंह देखा। हाँ। त हमर वीडियो में कंटिन्यू बने रहू संगवारी हो, हमन दिखाबो महादेव घाट के गार्डन में काय काय हेबे, कहाँ कहाँ हमन घूमबो फिरबो खाबो पीबो, ओला मैं ह दिखाहूँ तुमन। फाइनली पहुँच चुके हन महादेव घाट। ए सबो कोई देखो कतना एंजॉय करत हे। अउ ए हरे महादेव घाट के नदिया, जेला आप मन देख सकत हो। ए हरे लक्ष्मण झूला, नाम तो आप मन सुने ही हो संगवारी हो। अउ ए हा सनसेट के टाइम हो गए, मतलब सूर्यास्त के टाइम हो गए हे। अउ देख सकत हो आसपास कितना सारा नाव हे, जेकर हमन थोड़ा देर बाद सवारी करने वाला हन, ओला हमन वीडियो में देखाबो। हमर वीडियो में लास्ट तक बने रहिहू संगवारी हो। अउ ए हरे पापा के नाती, मतलब दादा के नाती, जे दादा के परान खवैया हरे। संगवारी हो, एमन लक्ष्मण झूला पार करत ले ही कतना थक चुके हे, देख सकत हो आप मन, इकर मन के चेहरा कतना मुरझा चुके हे। सब कोई ए मामी बाहुबली टाइप चलत हे वहाँ। त फाइनली संगवारी हो, हमन आ चुके हन महादेव घाट के गार्डन में, एंट्री करत हन। देखत हो कितना सुंदर से एंट्री हे यहाँ पे। अउ देखत हो ये जल परी मन कैसे मस्त एंजॉय करत। इसके नजारा कितना सुंदर हे संगवारी हो, आप मन देख सकत हो। एमन पहली बार आ हे तभो ले अच्छा दिखत के नी कहात हे। अच्छा है, अच्छा है। अच्छा दिखत, अच्छा लगत हे। महादेव घाट के गार्डन पहुंच चुके हन, आप मन देख सकत हो। ए गोल मटोल हेबे, मौसी हा गोल मटोल टाइप झूला झूलत हे, देख सकत हो आप मन कैसे गोल गोल हेबे। अउ ए पूरा चेपट गे संगवारी हो, ए पूरा चेपट गे, बरा रोटी, चेपटा बरा रोटी बरोबर। हमर वीडियो में कंटिन्यू बने रहिहू संगवारी हो, हमन दिखाबो हमन का का घूमेन, का खाबो पीबो, सब ला दिखाहूँ मैं। हाँ संगवारी हो, तो अब सियान मन झूला झूलत हे त लइका ला भी झूला झूले के मन लगबेच करी। ये देख सकत हो कैसे मैचिंग मैचिंग पहिन के आ हे मन हा। हमन झूलत हन झूला, हमन ला बहुत मजा आवत हे। ए ऊ ला मिल गए रास्ता में बहुत झन नया नया संगवारी, देख सकत हो। आपके का नाम है गुड़िया? परिधि। और आपके? सृष्टि। अच्छा, अउ आपके का नाम है? फिर से बताओ। रियांश। रियांश। हाँ, ए मन हमन ला मिलिस, बहुत अच्छा लगिस हे, बहुत हसीन भरे पल रहिस हे, जेमे हमन एक दूसरा के साथ मस्त से मिलेन, बात करेन। त संगवारी हो, मैं पूछत हूँ हमर परिवार वाले मन से कि ओमन ला कैसे लगिस हे झूला झूल के, त ओकरे जुबान से आप मन सुनहू। कैसे लगिस आप मन ला झूला झूल के? एकदम बढ़िया, एकदम सुंदर। बहुत मजा आया। बहुत मजा आया, बहुत, बहुत। देखा तो ए हरे हमर चिल्हर पार्टी, अउ एकर मन के मैं सियान हरों संगवारी हो। अउ ए हा मौसी कुछ बोलत हे। ते हमर दाई हरे फूल कुमार, बाबू जगन पटेल। अच्छा, मतलब मोला बोलत, लेकिन अपन माँ पापा के नाम लेवत संगवारी हो। त हमन ला घूमत घूमत फाइनली शाम हो चुके हे संगवारी हो। अब हमर वीडियो में कंटिन्यू बने रहू, मैं दिखाहूँ आगे हमन अउ कहाँ कहाँ घूमबो। अउ देखाही, अभी बचत हेबे, हमर वीडियो ला सेव करहू। मैं हा वीडियो बनात हूँ, लेकिन ये मन ला लगत कि फोटो खींचत हे कहिके, त देखो कैसे खड़े हो चुके हे। ओ, ये हा घर में रथे त पापा, पापा कथे, लेकिन ये लइका अभी घूमे बर। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। हमन महादेव घाट झूल के फाइनली वापिस आवत हन। त ए मन एको झन ब्लॉग में आना चाहत हे, लेकिन दिखाना नहीं चाहत हे। एमन कुछ कहना चाहत संगवारी हो, ले कुछ कहू का? हमन मस्त महादेव घाट घूमे ला हन संगवारी हो। अउ मोर बहू वीडियो बनाथे संगवारी हो। तो बस ये निवेदन है कि जल्द से जल्द बाहर निकलने के लिए कष्ट करेंगे। झूला पे रुकिएगा नहीं, सभी क्रमशः। घूम के आ चुके हैं फाइनली घर। कमेंट में बताओ कि हमर वीडियो कैसे लगिस हे। अउ नया नया सगा हो त चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।